सबसे पहली तिंवरा भाजी अउ दाल बनाए के लिए मैं एक कटोरी राहेर दाल ले हूँ अउ कुकर में डाल ले हूँ अउ कुकर में 2 गिलास पानी ले हन। अब एदे कुकर के ढक्कन ला लगात हूँ मैं हा। अब एला चूल्हा मढ़ात हन संगवारी हो। एला दो सीटी के परत ला रखना हे। अब ओकर दो सीटी के परत ला मैं भाजी ल काट लेथंव। ये भाजी आधा किलो हरे, त सबसे पहली इही ल काट लेथन। भाजी ल काटे से पहली मैं धो ले हंव, काबर कि काटे के बाद धोना नइ रहय। अउ कटात ले एदे सीटी भी पर गे संगवारी हो, दो सीटी। त चल अब मैं ह एला उतार लेथंव अउ ढक्कन ला खोल के देखथन। एदे मैं देख लेथंव दार कइसने हे तेला। ये देखव संगवारी हो, हमर दाल ह भाजी डाले के लिए बिल्कुल तैयार हो गे हवे। त चल अब मेहा सब भाजी ल डालहूँ। त चल सबो ल डाल लेथन हमन ह भाजी ला। भाजी ल एकदम बारीक काटना रथे अइसने। सब भाजी डला गे, अब पलट लेना हे हमन ला। अब पलट लेथन भाजी अउ दाल ला, अच्छा से मिल जाए ताकि। अउ एदे चल चूल्हा म मढ़ा ले हंव मेहा। अउ ओकर लिए एदे छह टमाटर ले हंव छोटे साइज के, ओला काट लेथंव। त चलो सब ला अइसने काट लेथन हमन हा। भाजी आधा किलो हरे त अतना टमाटर ओकर लिए काफी हवे। त अब मेहा सबे टमाटर ला काट ले हंव। त अब एल मेहा कुकर में डाल लेथंव। अब ये दे टमाटर ला कुकर में डाले हंव, त अब नमक भी डालहूँ। त चल नमक डाल लेथन स्वाद अनुसार। अब एला अच्छा से मिला लेथन। नमक अउ टमाटर डाले हन, तेल भाजी सन में अच्छा से मिला लेथन अइसने। अब एला ढक्कन ला लगा के दो सीटी परे बर छोड़ देबो। त चल मेहा ढक्कन ला लगा लेथंव कुकर के। तब एला दो सीटी परे के लिए चूल्हा में छोड़ देथन। दो सीटी परत ला मेहा फोरन तैयार कर लेथंव। ओकर लिए काय काय सामान ले हंव, ये देखव, नौ कली लहसुन ले हंव, सात सूखा मिर्चा, अउ ये सफेद तिल हरे संगवारी हो। अब हमर कुकर में पहला सीटी पर गे, ये दे। अब जो सामान ले हंव फोरन बर, ओला काट लेथंव मेहा। त ये चल काट ले हंव। ये लहसुन हरे, ये सूखा मिर्चा। अब हमन ला दूसरा सीटी के इंतजार हवे, ओकर बाद उतारबो हमन हा। अब ये दे हमर कुकर में दूसरा सीटी भी पड़े लग गे हवे। अब इही समय में हमन ला उतार लेना हे। त चल मैं उतार लेथंव। अब एकर गैस भरे हे कुकर में, ओला खोल लेथंव मेहा। अइसने खोल लेना हे संगवारी हो, तुरंत ढक्कन ला खोलना नइ हे। एद में खोलत हंव गैस ला। अब सब्बो गैस खुल गे। त चल अब मेहा ढक्कन ला खोल के देख लेथन, हमर भाजी दाल कइसना हे। देखव संगवारी हो, कतना मस्त दिखत हवे हमर भाजी दाल हा। अउ अच्छा से पक गे हवे हमर भाजी अउ दाल हा। अउ साथ में टमाटर डाले रहेन, तहू अच्छा से गल गे हवे। ये दे मस्त। तब इही समय में हमन ला भाजी अउ दाल ला बघार लेना हे। अब चल त संगवारी हो, मेहा अब कड़ाही ल मढ़ाहूँ बघारे बर। अब तेल डाल ले हन संगवारी हो। अब ये लहसुन के फोरन देत हंव मेहा। अउ ये सूखा मिर्चा हरे। अउ ये तिल हरे संगवारी हो, सफेद वाला। मोर जग सफेद तिल रिहिस हवे, त मैं सफेद वाला डाले हंव संगवारी हो। अगर आप मन कर काला वाला तिल भी होही ना, त ओला भी डाल सकथव, ओकर से कुछ नहीं होय। त चल, मोर फोरन भुंजा गे, अब भाजी ल डाल लेथन। अब एल तुरंत ढक लेना हे संगवारी हो, ताकि एकर ना फ्लेवर ह भाजी में अच्छा से आ जाए मस्त। अउ ये दे कुकर में थोड़ा से भाजी दाल बच गे हवे, तेमे मेहा पानी डाल ले हंव। अब हमन ला एला फेंकना नइ हे, उपयोग करना हे कहाँ, जो भाजी दाल बघारे हन ओमे। त चल ढक्कन ला खोल ले हन। अब एला एदे डाल देथंव मेहा, फ्राई करे हन तेमे। एदे अब सब ला अच्छा से मिला लेथन चम्मच चला के। एदे अइसने, काबर एको बार बघारे रहेन ततना टाइम ला चम्मच चलाएच नइ रहे हन, त पानी डाले हंव त अच्छा से मिला ले हन। अब ये थोड़ा देर पकही, ढक्कन ला ढक दे हंव। अब ये खोल लेथन संगवारी हो। अब एमे मिर्ची पाउडर डाल ले हंव मेहा 1 चम्मच। मिर्चा ला तो अपन स्वाद अनुसार डाल लेना हे संगवारी हो। कई झन ला ज़्यादा मिर्ची पसंद हे तो कई झन ला कम। अउ मेहा 1 चम्मच डाले हंव। अउ मैं हा भाजी दाल या फिर भाजी बनाथव, तेमे हल्दी पाउडर डालबे नइ करव। कई झन ला पसंद रथे, ते मन डाल सकथे संगवारी हो, ओहा अपन अपन पसंद हरे। मिर्ची पाउडर डाले रहेंव, ते अच्छा से पक गे हवे। अब इही समय में हमन ला उतार लेना हे। त चल, अब मैं हा उतार लेथव। अब देखव, ये दे हमर भाजी हा खाए के लिए बिल्कुल तैयार हो गे हवे। ये देखव संगवारी हो, कतना मस्त दिखत हवे। आप मन भी अइसने बना के देखो संगवारी हो, बहुत ही स्वादिष्ट लगथे भाजी हा। देखव कतना मस्त हवे तेला। अउ बनाहू त मोला कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो कि कइसे लगिस हे।